ओम गणानां गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः नस्पन्नोदिभिस्सीदसादनम् ओम श्री महावल्लभगणपतये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरवे सर्वलोकानां विषये भवरोगिणां विद्ये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवति मे वरदा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। अदात्मानं शिवात्मानं श्रीरुद्ररूपं ध्यायेत्। शुद्धस्फटिकसङ्काशं त्रिनेत्रं पञ्चभक्तं गङ्गाधरं दशविधं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काङ्कं नागयज्ञोपवीतनं व्याकृतं मोत्तरं यञ्च मुदिं भयप्रदं कमण्डलं शतपत्रशूत्राणां धारिणं शूलपाणिनं ज्वलन्तं पिङ्गलगदा शिवामुद्धदारिणं यस्कन्दसमारूढं दिमादेहात्तदारिणम् अमृतेन शान्तं दिव्यभोगवन्दितं दिक्तेरतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं शान्तं सदक्तं दत्तमख्यं सर्वव्यापिनीशानीं रुद्रं देवीश्वरूपिणम् एवं दिहास्तात् सत्यं नगदतो यजमानवेद। प्रजरणे ब्रह्मा तिष्ठतो पादयो विष्णुस्तिष्ठतो हस्तयो हरस्तिष्ठतो भाग्वे इन्द्रस्तिष्ठतो जठरे अग्निस्तिष्ठतो हृदये शिवस्तिष्ठतो कण्ठे वसवस्तिष्ठन्तु भक्तदे सरस्वती तिष्ठतु नासिकयो वायुस्तिष्ठतु नयनयो चन्द्रादित्यो तिष्ठेतां कर्णयो रोचना तिष्ठेतां ललाटे रुद्रा तिष्ठन्तु मूर्तिरित्यादिष्ठन्तु शिरसि महादेवस्तिष्ठतु शिखायां वामदेवस्तिष्ठतु पृष्ठे पिनाकी तिष्ठतु पुरते शूलस्तिष्ठतु पार्श्वयो शिवशङ्करो तिष्ठेतां सर्वतो वायुस्तिष्ठतु ततो वत्सस्वा सर्वतो बालाज्वालामालापरिस्तिष्ठतु सर्वे शङ्को सर्वे देवा सदाष्टां तिष्ठन्तु मां रक्षन्तु। अग्निर्मे वाचस्कृतः प्राक्हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि वायुर्नेः प्राणे श्रुतः प्राणो हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि स्थितः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसः स्थितः मनो हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रेः स्थिताः श्रोत्रकं हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि आपो वीर्ये स्थितः वेदो हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि पृथिवे मे शरीरे स्थिता शरीरकं हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि ओषधनस्पतयो मे श्लोमिनः स्थिता लोहानि हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बलेः स्थिताः बलकं हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्तिर्स्थितः मूर्धा हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यः स्थितः मन्मज्जलये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि आत्मान आत्मनः स्थितः आत्मा हृदये हृदयं मयि अहममृतेः अमृतं ब्रह्मणि पुनर्मात्मा पुनरागात् पुनः प्राणः पुनरागामप्रादात् वैश्वानरो रश्मिवः प्रद्दनः अन्तस्तिस्तमर्थगोपाः अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोर ऋषिः अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोर ऋषिः अनिष्टच्छन्दः सङ्घर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यपरमपुरुषस्य एष रुद्रो देवता नमः शिवायै च बीजं शिवतरायै च शक्तिः
महादेवाय चिकीलकं श्रीशाम्ब सदाशिवप्रसादसिद्धर्थे जपविनियोगः। ॐ अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः। दर्शपूर्णमासात्मने तर्जनेभ्यां नमः। चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः। निरूढपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः। ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। सर्वकर्त्रात्मने करतरकलवस्त्राभ्यां नमः। अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। चातुर्मास्यात्मने शिखायै वशद। निरूढपशुबन्धात्मने कवचायुगं। ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय औषध। सर्वकर्त्रात्मने अस्ताय वद। भूर्भुवस्वरो विशदिग्बन्धः। ध्यानम् आपातालवस्थलाङ्गभुवनब्रह्माण्डमाविस्फुरत्। ज्योतिस्फाटिकलिङ्गमूलविलसत्पूर्णेन्दुवान्तां हृदैः। अष्टोकाप्रकमेकमीशमिनिसम्बद्धानुवाङ्गाञ्जपन् ध्यायेतीर्थससिद्धये ध्रुवपदं विप्रोपचिन्त्यच्छिवम्। ब्रह्माण्डव्याप्तदेहावसजमरजा भासमाना विजङ्गैः। कण्ठे कालाकबद्धा कलशशशिकलाश्चन्द्रगोदण्डहस्ताः। दक्षारुद्राक्षमाला प्रकटितपवा शाम्भवा मूर्तिभेदाः। रुद्रा श्रीरुद्रशुक्लप्रकटितवो यप्रयुज्यन्ति सौख्यम्। शञ्च मे महिश्च मे प्रियञ्च मे नुरामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविडञ्च मे यन्ताच मे दत्ताच मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयच्च मृदञ्च मे मृडञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे जनञ्च मे शूषाच मे सुदिनञ्च मे। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ नमो भगवते रुद्राय। नमस्ते रुद्रमञ्जमरुतोत्रिषभे नमः। नमस्ते अस्तु धन्वने भागव्यामददे नमः। या दैषु शिवतमा शिवं बभूवदे धनुः। शिवाजरव्यायातपदयानो रुद्रमणया। या ते रुद्रशिवा तमूलघोरापापकाशिनी। तयानस्तनुभाजन्तमया गिरिशन्ताभिजाविषैः। यामिषं गिरिशन्तहस्ते विपर्शस्तवे। शिवां गिरिच्छतां कुर्मायुगं श्रीपुरुषं जगत्। शिवे नवससा तु वागिरिसाक्षापदामदे। यथा नः सर्वमिज्जगतेक्ष्मगं सुमना असत्। अद्य वोचति भक्तात् प्रथमो दैव्यो विषग। अहीगच्छ सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः। असव्यस्ताम्रो अरुणोदमभ्रस्व मङ्गलः। ये चैवागं भद्राविदो दिक्षस्विहाससो वे शागं वेदनेमहे। असव्यो सर्पतिनीलग्रीवो विलोकितः। उदैनं गोपालशन्नदशन्नदहार्यः। उदैनं विश्वाभूतानि सदुष्टोडयातिनः। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेरुजेः। अजोजयस्य सद्वानो देव्यो करं नमः। प्रमिञ्चदन्दनस्मोभयोरार्तियोज्याम्। याश्च देहस्तैषवपरादावगभो भव। अवतत्तदनस्तकं सहस्राक्षतदेशिते। निशीत्य शल्यारामका शिवो नः सुमना भव। विज्जन्तनप्रवर्तिनो विशल्यो बाणवागं वद। अनेसन्नस्ये च महापुरुषस्य शङ्गतिः। याते हेतिर्मे दुष्टमास्ते बभूवदे तनुः। तयास्मान् विश्वतस्पमयक्ष्मया परिभुज। नमस्ते अस्वायुधायानातदाय कृष्णवेः। उभाभ्यामददे नमो बाहुभ्यां तव तन्वने। परिदे तन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः। अतो येषु तिस्तवारे अस्मन्निदेहितं। शम्भवे नमः। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यपाकवेदेनाज्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः। स्वस्मिञ्जराय पृषीमदेवतीनां पतये नमो नमो प्रजाय लिव्यादिनीन्दानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पृष्ठानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाभिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहितायश्च पतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये पारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उज्जैर्गोचाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः। नमः सहमानाय निव्याधिनः व्याधिनीनां पतये नमो नमः
ककुबाय निषङ्गिने स्तेदानां पदये नमो नमो निषङ्गिने श्रीमते तस्कराणां पदये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पदये नमो नमो निचेतवे परिजनायारण्यानां पदये नमो नमस्सिकाभिभ्यो जिगाविंशद्भ्यो विष्णुतां पदये नमो नमः श्रीमद्भ्यो रक्तञ्चरत्यप्रकन्तानां पदये नमो नम उष्णीजिने गिरिजनाय कुलञ्जानां पदये नमो नम विषमद्भ्यो धन्वामिभ्यश्च गो नमो नम आधन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च गो नमो नम आयच्छद्भ्यो विशजद्भ्यश्च गो नमो नमो सद्भ्यो विद्यद्भ्यश्च गो नमो नम आजीनेभ्यश्च यानेभ्यश्च गो नमो नम सपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च गो नमो नमस्तिष्ठद्भ्यो दावद्भ्यश्च गो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च गो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च गो नमः नमः व्याधिनीभ्यो विविद्यन्तीभ्यश्च गो नमो नमः उकणाभ्यश्च गङ्गतीभ्यश्च गो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च गो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यश्च गो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च गो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च गो नमो नमो महत्यच्छल्लकेभ्यश्च गो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च गो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च गो नमो नमः सेनाभ्यः सेनादिभ्यश्च गो नमो नमः शत्रुभ्यः सङ्गृहेतृभ्यश्च गो नमो नमस्तक्षद्भ्यो रथगारेभ्यश्च गो नमो नमः कुलालेभ्यः कर्माणेभ्यश्च गो नमो नमः पुञ्जष्टेभ्यो निषादेभ्यश्च गो नमो नमः इषिभ्यो दन्भविभ्यश्च गो नमो नमः द्रविजिभ्यश्वनिभ्यश्च गो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च गो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शतिकण्ठाय च नमः कवर्दिने च व्यक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च सततन्वने च नमो गिरिशाय च जपिष्टाय च नमो मेदुष्टमाय च सुमदे च नमो रस्वाय च वामनाय च नमो प्रगते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्रियाय च प्रथमाय च नमः आजपे च चिराय च नमः शीघ्रियाय च शीघ्राय च नमः ऊर्ध्याय च वस्पन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रगल्भाय च नमो जगन्याय च पत्न्याय च नमः सौम्याय च प्रतिलज्जाय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वज्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नमो हन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आजुषेनाय च आशुरजाय च नमः शूराय च वन्दते च नमो वर्भिने च वरोधिने च नमो बिल्बिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दन्तव्याय च अनन्याय च नमो कृष्णवे च प्रभृजाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने च श्रीमते च नमः तीक्ष्णे च वेजायुधिने च नमः स्वाहिताय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः स्तोत्याय च तरस्याय च नमो नाथ्याय च वैशन्ताय च नमः ऊप्याय च वट्याय च नमो वश्याय च वश्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इध्र्याय च तप्याय च नमो वाप्याय च रेष्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुवाय च हर हर नमः शोभाय च रुद्राय च नमस्ताम्राय च वर्णाय च नमः शङ्गाय च पशुपते च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो दिक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीत्याय च गौर्याय च नमः कार्याय च वाद्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आदार्याय च लाध्याय च नमः षष्ट्याय च भेन्द्याय च नमः श्रीकत्याय च प्रपाख्याय च नमः हिरण्याय च प्रपत्याय च नमः किकञ्चलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च प्लस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमस्तल्प्याय च गेख्याय च नमः काठ्याय च कक्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः आगन्तव्याय च रजस्याय च नमः षष्ट्याय च हृत्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः पूर्व्याय च सूर्याय च नमः पण्याय च वर्णसद्याय च नमो भगवानाय च विघ्नते च नमः आक्षितते च प्रक्षितते च नमो मक्किरिकेभ्यो देवानागुण्डितयेभ्यो नमो विच्छीनकेभ्यो नमो विजन्वत्येभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्येभ्यः ग्रावे अन्धसस्पते दरिद्रनीललोहितां येषां वरजानां येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनामवद या ते रुद्रशिवा तनो शिवा विश्वागवेशजी शिवा रुद्रस्य वेशजी दयालो मृडजीवसेः
इमागं रुद्राय तपसे कपत्तिदेः क्षयद्वीराय प्रपदामगे मतिम् यथा नश्चमसद्दिपदे चतुष्पदे विश्वं वृष्टिङ्ग्रामेऽस्मिन्ननादुरम् मृडानो रुद्रोदनो मयस्कृतिक्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छन्दयोश्चमरणाय जयपिता ततस्य मदवरुक्तप्रणीतो मानो महान्तमतमानो अर्पकं मानोक्षन्तमतमानोक्षितम् मानो वधेत्पितरं बोधमातरं प्रियमानस्तरुवो रुद्ररीशः मानस्तोकेतन ये मान आयुषमानो कोशमानो अश्वेजुरीशः वीरान् मानो रुद्रभामितो वधीरविश्वन्तो तपसा विधेमते आदात्ते गोक्न उदपोर्शग्ने क्षेद्वीराय सन्नमस्मे ते अस्तु रक्षः चलो अधिजजेवत्प्रो जनानजत्सर्म यच्छत्तिवरः सुवित्रगन्धत्तसमञ्जुमानं नगन्धभीममपत्तमुग्रम् मृडाचरिद्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः पालिनो रुद्रस्य हेतुर्गणत्वपरिक्तेशस्य दुर्मतिरगायोः अवस्थितामगवद्यस्य नुष्टमीतस्तोकायतनिहाय मृडय मीतुष्टमजिवतमशिवो नः सुबला भव परमे कृच्छ आयुधन्निताय कृत्तिन्वसान् आचर्विनाकं विद्वदागहि विकीरितविलोकितनमस्ते अस्तु भगवः यास्ते सकत्वकम् एतयोज्ञमस्मन्निपवन्वदाः सहस्राणि सहस्रदा वाग्दोस्तव एतयः तासामीशानो भगवः पराचीरामुकाकृते सहस्राणि सहस्रसो ये रुद्रा अधिभूम्याम् तेषाकं सहस्रयोजने वदन्वानि तन्वसे अस्मिन् महत्यन्तमेहेन्दरिक्षे बभा अधि नीलग्रीवाश्रितिकण्ठाः सर्वा अदहत्समाचराः नीलग्रीवाश्रितिकण्ठादिवकं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षे तस्मिञ्जला नीलग्रीवाभिलोकिताः ये भूतानामधिपतयो विशकासर्पपद्दिरः ये अन्येषु विदित्यन्ति वात्रेषु गतो जनाले ये पदाम्बतिरक्षैलविदायुद्धः ये तीर्थानि प्रचरन्तु सिकावन्तो निशङ्किनः एतावन्तस्य पूजाकुन्दस्य दिशो रुद्रावितस्थिरे तेषाकं सहस्रयोजने वदन्वानि धन्वसे नमो रुद्रेभ्यो येव दिव्यायेन्दरिक्षे ये दिव्येषामन्नं वादो वरिषविषवस्तेभ्यो दशप्राचेद्दशदक्षिणा दशप्रचेचेद्दशोदीचेद्दशोद्वास्तेभ्यो नमस्ते रोमणीयन्तु ते यन्दश्मो यत्नदोष्टे स्थितं भोजं वे ददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् नित्योर्मक्षीयमामृताः यो रुद्रो अग्नव्यो अप्सुयपोषति यो रुद्रो विश्वाभुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमत्रिभुगस्सिगन्वायो विश्वश्चक्षयदिवेशजस्य यक्ष्माः महेशोः मनसाय रुद्रन्नमोः विद्देवमसुरन्दोऽस्य अयं मे स्तोतगमान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेः सदोजं शिवाभिभक्तिनः एते सहस्रमहितं वाचामृत्योपत्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वानवेजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे भागे प्राणानां कन्तिकसरुद्रो मा विशान्तकः तेनान्येनाहाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे भागे सदाशिवो ॐ शान्तिः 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 ॐ अज्ञाविष्णो तजोजयमावर्धन्दवाङ्गिरः जन्मेर्वाजे विराजतं वाचश्च मे प्रसवश्च मे ऐदिश्च मे प्रतिदिश्च मे दीदिश्च मे कृतिश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुभश्च मे प्राणश्च मे पानश्च मे ज्ञानश्च मे जुश्च मे चित्तञ्च महादीनञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च ओजश्च मे सहश्च आयुश्च मे जराच आत्मा च मे तमोश्च मे जन्म च मे ब्रह्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोपंसि च मे शरीराणि च मे ज्येष्ठं च महाधिपत्यं च मे मन्यश्च मे मामश्च मे मश्च मे मच्च मे जयमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे वस्माच्च मे द्राविजा च मे बुद्धं च मे बुद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वदच्च मे स्थितिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यं च मे शुभं च मे सुपदं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लिप्तं च मे क्लिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शं च मे मयश्च मे प्रियं च मे रुगाभश्च मे कामश्च मे दोमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वत्सश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविडं च मे यन्ता च मे दत्ता च मे
क्षेमच्च मे युतिच्च मे विश्वञ्च मे महच्च मे नव्यच्च मे ज्ञात्रञ्च मे जोश्च मे प्रजोश्च मे धीरञ्च मे लयच्च मरुदञ्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायत्वञ्च मे नमित्तञ्च मे वयञ्च मे सुखञ्च मे सैनञ्च मे सूषा च मे सुदिनञ्च मे ऊर्ध्व मे सुहृता च मे पयश्च मे रसश्च मे ददच्च मे मधुच मे शक्तिश्च मे सभीतिश्च मे कृशिश्च मे कृष्टिश्च मे जैत्यञ्च महोद्यञ्च मे प्रयच्च मे राजच्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे पूजच्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे जतिश्च मे कुजवाश्च मे नञ्च मे नित्य मे जयच्च मे जवाहाश्च मे मासाहाश्च मे तिलाहाश्च मे मुक्ताश्च मे कल्वाहाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे द्विजङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे दीपादाश्च मे अश्माच मे मृत्तिकाश्च मे गृहश्च मे पर्वताश्च मे चिकदाश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे दीजञ्च मे त्रिदश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे आपश्च मे वीरुदश्च मे औषधेश्च मे कृष्णपच्यञ्च मे कृष्णपच्यञ्च मे ग्राम्याश्च मे बसव आरण्याश्च यज्ञेन कल्पन्ता वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुश्च मे वसुश्च मे कर्मच मे शक्तिश्च मे इच्छश्च मे येमश्च मे तिश्च मे गतिश्च मे अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टा च मे इन्द्रश्च मे दाता च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे श्विनो च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षञ्च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे दशश्च मे इन्द्रश्च मे मूर्धः च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे अगंसश्च मे रश्मिश्च मे आप्यश्च मे दिवसश्च मे वागंसश्च मे तज्यावश्च मे इन्द्रवायवश्च मे मैत्रावनश्च मे पतिप्रचारश्च मे शुक्रश्च मे मन्तीश्च मे आग्नेयश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरः ग्रहाश्च मे तिग्राभ्याश्च मे इन्द्राभ्यश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्तदीयाश्च मे माहेन्द्रश्च मादित्यश्च मे दारिस्तश्च मे सारस्वतिश्च मे पोष्णश्च मे वाग्नीवतश्च मे हारिनो जयश्च मे इद्मश्च मे बहिश्च मे वेदिश्च मे दिष्ण्याश्च मे स्मश्च मे स्मदाश्च मे ग्रावाणश्च मे सकरकुभागाश्च मे दिशवनयश्च मे दोनकलश्च मे वायुव्याश्च मे भूतगश्च मे आदवनीयश्च मे आग्नेयीदञ्च मे हविद्याश्च मे गृहाश्च मे सदश्च मे प्रोढाश्च मे वरुदाश्च मे रुद्रश्च मे सकाकारश्च मे अग्निश्च मे कर्मश्च मे कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवीश्च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे चक्री मङ्गले उदितश्च मे यज्ञेन कल्पन्ता मुक्त मे चामुच मे चौमश्च मे यतिश्च मे दीक्षा च मे तरस्वमस्ताश्च मे मरोडात्रयोः कृष्टामकृतञ्च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वस्त्राश्च मे त्रिविश्च मे द्विवीच मे दित्यवाच मे दित्योही च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे तिवत्सश्च मे तिवत्सा च मे तुर्यवाच मे तुर्योही च मे पुष्टवाच मे पुष्टोही च मोक्षा च मे वसा च मे वत्सश्च मे वत्सश्च मे निहाञ्च मे धेनुश्च आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् व्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाक् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् अग्नो यज्ञेन कल्पताम् एकाच मे तिष्ठश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशश्च मे त्रयश्त्रिंशश्च मे चतुष्षश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे चतुर्विंशश्च मे चत्वारिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे वाचश्च प्रथमश्च कृतश्च शुभश्च मधुश्च मूर्धा च व्यक्तिगत्याङ्ग्यायनश्चान्तश्च भुवनश्च भुवनस्याधिपतिश्च इरादे महोर्मनुर्यज्ञवीर्बृहस्पतिर्भ्रामदाशगं च विश्वेश्वे देवा सुहुक्तवादं पृथिवीवादं वावाहि पुंसे मधुमदिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमख्याचकं शुश्रूषेण्याः मनुष्ये वत्सम्मा देवा वन्तु शोभायेतितरो न वदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः जातवेदसे जलवामसोमपराति अधोनिदः दिवेदः सनःपरिसरे दीर्घानि विश्वानावेव सुन्दं दरिताग्निः कामग्निपन्नां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले चुजुष्टाः
दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः अग्ने त्वं वार्यानभ्यो अस्मान् स्वस्ति विरदुर्धानि विश्वाः पूश्च पृथ्वी बहुलानुर्वे भवातो गायतनयाय शय्योः विश्वाणिनो दुर्गः जातवे तस्मिन्दन्मनावादरिदाजवर्जे अग्नियत्रिवन्नादाग्रणानोः अस्माकं बोध्यपितातनूनाः परितनायजगं सकमानमुग्नमग्निगं हुवेम परमा सदस्याद् सनपरिचर्दुर्गानि विश्वाक्षामद्देवो वदुदरिदाख्यग्निः रत्नोजगमीद्योद्वरे चतनाच्च होतानव्य सदत्सि स्वाञ्चाग्ने तनवं विप्रयस्वास्मभ्यञ्जसोपगमायजस्व गोविद्यष्टमयि जोनिषक्तं तमेन्द्रविष्णुरनुसञ्जरेम नाकस्तपिस्तमपि सम्पसा लोकैष्णवीं लोकैदमादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारधीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 अथ पुरुषो हवे नारायणो कामयत प्रजा सुजयेति नारायणात् प्राणो जायते मनः सर्वेन्द्रियाणि च खं वायुर्ज्योतिरापपृथिवी विश्वस्य धारिणी नारायणात् ब्रह्मा जायते नारायणात् रुद्रो जायते नारायणादिन्द्रो जायते नारायणात् प्रजापतयः प्रजायन्ते नारायणात् द्वादशादित्या रुद्रावसवः सर्वाणि च छन्दागंसि नारायणदेव समुत्पद्यन्ते नारायणे प्रवर्तन्ते नारायणे क्लीयन्ते ॐ अदनित्यो नारायणः ब्रह्मा नारायणः शिवश्च नारायणः शक्रश्च नारायणः द्यावा पृथिव्योज नारायणः कालश्च नारायणः दिशश्च नारायणः ऊर्ध्वश्च नारायणः अधश्च नारायणः अन्तर्बहिश्च नारायणः नारायणेवेदकं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं निष्कलो निरङ्कलो निष्पाको निराकारकुशुद्धदेहो एको नारायणः न द्वितीयोऽस्ति कश्चित् य एवं वेद स विष्णुरेव भवति स विष्णुरेव भवति ओमित्यग्रे बाहरेत् नमैति पश्चात् नारायणायेति परिष्टात् ओमित्यग्रे पाक्षरं नमैति द्व्यक्षरे नारायणादि पञ्चाः अक्षराणि एतद्वै नारायण साक्षाक्षरं पदं यो हवे नारायण साक्षाक्षरं पदमत्येति अनप्रभसर्ववायुरेति विन्ददेवराजावत्यं रायस्तोषङ्गो प्रत्यं ततो अमृतत्वमश्नुते ततो अमृतत्वमश्नुत इति य एवं वेद इत्युपनिषद् सगना भवतु सगनो भुनक्तु सगवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मां विद्विषावहै ॐ शान्तिः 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 ॐ वेददेवीदशमाना नागाः दिशाजी वज्रासुमनस्यमानान् त्वयातिष्ठारतमानादृक्तान् बृहत्पदैमविदेशुवीराः त्वयातिष्ठऋषद्भवति देवि त्वया ब्रह्मा वदति तदत्वयाः त्वयातिष्ठच्चित्रं विन्ददेव सुधानोजुषद्वद्रविनो न मेदे मेधाम् इन्द्रो दधातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विनो भवादा तत्तापस्करस्तजा अप्सरादिजया मेधा गन्धर्वेषु चेन्मनः देवीं मेधा सरस्वती सामान् मेधा सुरविद्यसतागस्वाहा कामान् मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णाचकदीशगम्याम् ऊर्ध्वस्पति पयसास्मिन्नमानासामान् मेधा तुपदेकादशन्ताम् मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्रेन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो व्राजो ददातु हंसांसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 वर्णान्तरिक्षं महित्वा उपस्थे देव्यतिदेव्यमन्नादमन्नात्याजादते आयुग्नौ विश्चरक्षमेधसं मातरं पुनः इतरं च प्रयंसवः यं शब्दामविराजदिवापदङ्गाय शिष्ये प्रत्यस्य वहन्तुभिः अस्सत्राराधवानत्तन्तरतिरोचना व्यग्गन्महितस्वः यद्वाः कृत्तपरोभिमन्यनादतवज्ञ
सुकल्पमग्ने दत्तव पुनस्तु भजामसि यत्ते मन्दवनोत्तरपृथिवीमनतद्वजे आदित्य विश्वे दत्ते वावतवश्च समावरन् मेदिनी देवी वसुन्धरा स्यात् वसुधा देवी वासवीः ब्रह्मवच्चसप्रदनाक्षोत्रं चक्षुर्मनः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसूदरीः सदने सत्यायने लीला समुद्रवती सावित्री हलो देवी मख्यगीः महोदरणी महोत्तजुष्टा शिङ्गे शिङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणीः इन्द्रपत्नी व्यापिनी सुरसिरधिहा वायुमती जलशयने श्रियन्दा राजा शत्रुवृदत्तिनी गोवृदत्तङ्गाय विष्णुपत्नीं महीं देवीं माधवीं माधवप्रिया लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ धनुर्धराय विद्महे सर्वसिद्धये च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः। जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवमुनिप्रवराचितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गम् रावणकल्पविनाशकलिङ्गं तर्पणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धशुलेभितलिङ्गं बुद्धिविवर्तनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षशुचित्यविनाशकलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं संजितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं पावय भक्तिविदेवचलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरभूषितलिङ्गं सुरवनपुष्पसताचितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यत्पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते।
त्रिभुतलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्बं शिवार्पणम् त्रिशाकै बिल्बपत्रश्च अक्षित्रै कोमलै शुभैः तव पूजां करिष्यामि एकबिल्बं शिवार्पणम् कोटिकन्या महादानं तिलपर्वतकोटयः काञ्चनं शैलतेनेन एकबिल्बं शिवार्पणम् काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनं प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्बं शिवार्पणम् इन्दुवारे व्रतं स्थित्वा निराहारो महेश्वरः नक्तं हौष्यामि देवेश एकबिल्बं शिवार्पणम् रामलिङ्गप्रतिष्ठा च वैवाहिककृतं तदा तडागानि च सन्तानम् एकबिल्बं शिवार्पणम् अखण्डबिल्बपत्रं च आयुधं शिवपूजनं कृतं नाम सहस्रेण एकबिल्बं शिवार्पणम् उमया सकदेवेश नन्दिवाहनमेव च पश्मलेपनशर्वाङ्गम् एकबिल्बं शिवार्पणम् शालग्रामेषु विप्राणां तडागं दशगुभयोः यज्ञकोटिसहस्रस्य एकबिल्बं शिवार्पणम् तन्दिकोटिसहस्रेषु अश्वमेधघ्रणदौषुधा कोटिकन्या महादानम् एकबिल्बं शिवार्पणम् बिल्बानां दर्शनं पुण्यं स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्बं शिवार्पणम् सहस्रवेदपाठेषु ब्रह्मस्थापनमुच्यते अनेकव्रतकोटीनाम् एकबिल्बं शिवार्पणम् अन्नदानसहस्रेषु सहस्रोपनयनं तथा अनेकजन्मपापानि एकबिल्बं शिवार्पणम् बिल्वाष्टकमिदं पुण्यं यत् पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति एकबिल्बं शिवार्पणम्
One minute. The time is on. नहीं वो लाल होगा नहीं? वो कंफर्ट से रख पर दूर चला हो गया आज नहीं वो कम हो गया, ये नहीं हुआ. नहीं होगा आप
I told you that Narayana. Today Lord Vishnu. Same thing. Same. Actually, I was. I got stuck. Actually, Shiva is telling Narayana, Narayana No, I is started Narayana Shloka today. What he's saying is Narayana is very. Narayana is very. Narayana is everywhere. East, west, north, south, Paka. He's saying Narayana is everywhere. What? In places. So, these people are creating issues. They each other. He prays for Narayana. I think Shaman comes. Why do they? Because Narayana is taking rest. So he's taking care of the world. He's taking care of the world. So that's when the Shaman comes and why are they doing Shiva? He's taking care of the world. So he's giving one off, right? So you take care. For every, right now it's like there is very much we are one. Process where you can follow. You don't have to. Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Whatever Swami has in store. We can change. Om Namah Shivaya. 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 मुझे जाना है वो डॉटर पिकअप कर Thank you. Hari Om, Hari Om. Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Om
Om Namah Shivaya. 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 Namah Shivaya. Namah Shivaya. Om Namah Shivaya. Namah Shivaya. Namah Shivaya. Namah Shivaya. Namah Shivaya. Namah Shivaya. Om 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 Nam
Om
Namah Shivaya, Namah Shivaya, Namah Shivaya, Namah Shivaya, Namah Shivaya, Namah
Let's
Namah Shivaya, Namah Shivaya, Namah Shivaya.
Namah
Shivaya,
Shivaya
बोलो बोलो सब मिल बोलो ओम नमः शिवाय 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 बोलो बोलो सब मिल बोलो ओम नमः शिवाय बोलो बोलो सब मिल ओम नमः शिवाय दूध जटा में गंगाधारी दूध जटा में गंगाधारी त्रिशूलधारी डमरू बजावे त्रिशूलधारी डमरू बजावे डम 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 डमरू बजा डम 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 डमरू बजा डम डम डमरू बजा आंजनेय वीरा हनुमंत शूरा आंजनेय वीरा हनुमंत शूरा वायु कुमारा वानर वीरा वायु कुमारा वानर वीरा आंजनेय वीरा हनुमंत शूरा आंजनेय वीरा हनुमंत शूरा वायु कुमारा वानर वीरा वायु कुमारा वानर वीरा श्री राम जय जय राम राम श्री राम जय जय राम राम श्री राम जय राम जय जय राम राम श्री राम जय राम राम श्री राम जय राम जय जय राम राम श्री राम जय राम जय जय राम राम श्री राम जय राम जय साई राम राम श्री राम जय जय साई राम राम सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम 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 षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम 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 साईनाथा सुब्रह्मण्यम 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 साईनाथा सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम हर हर सुब्रह्मण्यम शून्यमन्यम सुब्रह्मण्यम हर हर सुब्रह्मण्यम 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 षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम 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 साईनाथा सुब्रह्मण्यम
Om
क्षय विकार मिटाओ पाप हरो देवा स्वामी कष्ट हरो देवा सदा भक्ति बढ़ाओ सदा तुझको समर्पण लाला सुंदर दिखिया जो कोई मर जाए बाबा प्रेम से
कामाय वैद्यं कामेश्वर वैद्यं प्रणोदयामि कुबेराय वैष्णवाय महाराजाय नमः ओम विष्णुतस्य क्षुद्रविष्णो मुखो विष्णो बाहुतः विष्णुस्पादः संवाभ्यां नमदेतं यावा भुजन् देवैकः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं कविस्वर यद्चितं मया देव यदक्षरं पदभ्रष्टा मात्राहीनं च भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन क्षमां परमेश्वर बोले महाबल्लभ गणपति भगवान की बोल सियापति रामचंद्र की बोल भाग्य बिहारी लाल की बोल वीर बजरंगबली हनुमान जी महाराज की बोल मापति महादेव की बोल अम्बे मात की बोल अम्बे मात की बोल मापति महादेव की बोल शिरडी वाले साईं बाबा की बोल जलाराम बाबा की बोल श्री सद्गुरुदेव महाराज की बोले अपने अपने माता पिता गुरुदेव की नमः पार्वती पतये शांति अंतरिक्षगं शांति पृथ्वी शांति राव शांति औषधय शांति वनस्पतय शांति स्वेदेव शांति ब्रह्मा शांति सर्वगुण शांति शांति देव शांति सामा शांति देवी ओम शांति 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 भवतु जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव विनाय श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम शिव समान दातारी विपदि विदारणहा नजरामोरी राखियो धरणी असवा इंग चढ़े माता मिले गरुड़ चढ़े भगवान बैल चढ़े शिव ही मिले सभी बनावे काम गरा भवानी गाय देवी गौरी पुत्र गणेश पांच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश नमः पार्वती पतये tomorrow is Varalakshmi Puja. 6:30 we do Lalita Bharati. Okay. Bring all people. Tomorrow is Varalakshmi Puja too. No, why Gauri? Nobody. I posted like on 7 o'clock I have to do puja somewhere else. Where Amma? Roja's house.